हाय बीनणी, बेली बैठी के करे, कोई काम कोनी के? आए तेरो जी करे नी जद तो रे जा, मेलो छोरो तो जी करेगो नी जद घरां आवेगो, जद ही जावेगो, ज्यादा बक बक ना करे, समझी नी? माँ, थे थारे छोरा की मेर लेण लाग रहा हो, मैं फोन कर ल्यूं तो मेरो फोन चक्के कोनी, बात मेरे सागे करे कोनी, माँ 18 की के करूं? बेरो कोनी के करूं, तेरे में दम कोनी, नी तेरे में कीं लखण होवे तो छोरो घर छोड़ के बग जा के? अपणे चज कोनी होगा, मने रले कोनी, मैं केंगा बाबा के रलाती हूँ रे, ज्यादा होवे बक बक, घरां आंता ही दांदो मार खड़ी रहेगी, के करे तेरे कने बो? अर जद की आई हूँ नी, एकर भी सही तरीका ऊं मेरे ऊं बात कोनी करी। 10 बार मैं बुलाऊं नी, जद जाके एकर बोले मेरे सागे, आंदो अर नशो करके अर पड़ जांदो। जे एक ही दिन प्यार ऊं बोले नी, तो ब्याह करावा को धोखो कोनी हो मेरे, ठीक है नी? ए शुरुआत दिन ना बोलियो बो तेरे सागे, तो दूसरे के डोका देण आई, पासे बग जा रे। एक दिन बोलियो जदी तू आई होगी, लागी बक बक करण ने। माँ, थे बात ने समझो कोनी, थे बांगी पक्ष लेण लाग रहे हो। एक तो बे नशा करे, फिर भी बांगी पक्ष लियो थे। ए और के गौशाला महाराजां की लेऊं पक्ष, जामेड़ो है, दोरो बहुत जाम्यो। तू तो 20 साल को होतां ही आगी चप चप करण ने, लागी बस गेला, घरां कोनी रहे, न्यू कोनी रहे। जे तेरे सुसरे बरगो हुआ नी, तो इबने कुओ जोड़ो करके मर जा तू। मेरी तो जिंदगी सत्यानाश कर दी। सत्यानाश कर दी नी, कोई सुधारे बठे उड़ जा। छोरे ने कीं कह दिए तो खबरदार है। ठीक है फिर, मन्ने भी आज के बाद कुछ ना कहियो। ए ठीक है, सामी बोलण की कोई जरूरत कोनी है। ए गाम में मेरो रोब न्यारो ही है, जी तो इसो करे जाने मार मार के तेरे सींग काट दी। करूं के? हैं? सामी बोले के मुड़के बोले के सामी, हैं? जा खोद तेरो। लागी है लच करण ने। आ जाण दिया तेरे सुसरे ने, के तू ही रह गई उरे, के मैं ही रहूंगी। चंगी भली गौशाला में जाके हुआ सवेरे सवेरे, इसो मूड खराब करे, सागा री गई दिखे सारी। घरां तो इसा काम करां और गौशाला में जाके पुण्य कमा लेगी या। अरे छोरा, किने फिरे रे, तेरी दादी गौशाला में गई के? गौशाला में तो कोनी जा। तो किने जावे? आजकल दीवाना घर जावे। दीवाना घर जाए के? हाँ। तो ले मैं ही जाऊं फिर एकली, उठ जा। दादी। सुनो के, उरे ने आज्यो। दादी अरे किने गया? बे तो गौशाला में जा रहे हैं। गौशाला में जा रहे हैं? हाँ जी। मैं अपने पीसा देण आयो दादी ने। अच्छा। हाँ। तो मन्ने दे दो, कोई नी। 600 रुपया दादी ने दे दीजियो। ठीक है। चलो ठीक है जी। नहीं, रुको तो। थे तो एकर ही आया बे तार जोड़न अर मुड़ के आया ही कोनी। के करूं जी, टाइम ही कोनी मिले। अच्छा, बात है। टाइम की भी दिक्कत है थोड़ी, थाने बेरो ही है। और ठीक रहो? हाँ जी, ठीक हाँ। चलो। चलो ठीक है जी। तो जाओ किने हो, रुको तो सही। चाय पानी? ना ना जी, मैं चाय पीऊँ कोनी कदी। ना तो पानी तो पी के जानो पड़ेगो थाने। चलो, आप कहो तो इतनी दियो। हाँ, आजो भी नहीं, आजो। चलो। ए देख बेचारा कितना सूधा आदमी है, अर एक मेरलो देख ल्यो नशेड़ी, अर आने देखो कितना संस्कार है, आमा कितना आराम हूँ बोले, अर बिने देखो जद देखो जद गाली हूँ बात करे। लो जी पानी। लो। और आता जाता चाय पानी पीजे करो। टाइम कोनी लागे जी, टाइम का तो बोलो, थाने पहले भी बताया। बट टाइम तो निकालना पड़े है नी। लो जी, पानी पी लिया। ठीक है जी, फिर बोल दियो। हाँ जी, ठीक है। ठीक है। हाँ, बाकी याद रखियो, आता जाता आ जाया करो। बाई, तेरी सासू किने गई? बे तो गाम में जा रहे किंगे घरां। गाम में जा रहे हैं? हाँ। मन्ने तो इबी टाइम मिल्यो, कद तक आओगा? बे तो आ जागा, कियां, के काम हो? पेट मसलवाण आई, रोजाना धरण पड़ जे। ए भाई, थारा तो टाइम है धरण पड़न को, म्हारा तो क्यांके बाप की धरण पड़े ही। मेरो टाइम क्यूकर है भाई धरण पड़न को? मैं तो धरणू धाप री हूँ, तीसरे दिन पड़ जे। तेलो टाइम किने गयो? भाई, तू धरण कढवाण आई के मन्ने रुवाण आई है? मैं तो आगे ही घणी रोई बैठी हूँ। भाई, मैं क्यामी रुवाण आई हूँ, मैं तो धरण कढवाण आई हूँ। के बात होगी सी? भाई, अब तन्ने के बताऊं, तू तो सारी जाणे है नी। बे सारा दिन नशो करे, ठीक है, और घरां बड़े कोनी, कोई महीना डेढ़ महीना में घरां आवे। भाई, तेरा करम इसा है। अब इसा करम लेके कठे जाऊं तो मैं? करम जावे किने नहीं, तो अठे ही पार पड़ेगी। ओखी सोखी होगी, टाइम टपा ले। भाई, आगे नू पाछो भलो है, मैं तो जाऊं। ठीक है भाई, ये। अरे बीनणी, उरे ही बैठी रहेगी कि माड़ो मोटो काम करेगी, बावली, गौशाला ताईं जाई मैं। काम कर लियो माँ जी मैं। अच्छा कर लियो काम है। और बा तेजी और बा उरू ही गई के? हाँ, उरू ही गई है। और थारे कन्ने आई बा पेट मसलाण ने। ए मेरे कने आवे नी, पेट में दर्द हुआ तो गौशाला में जा ले यार। इब तो चुगली चांटो करके जी में शांत होगी होगी। इब तो याद कोनी आवे मेलो छोरो तेरे। ना माँ, इसी कोई बात कोनी हुई। बात तो इसी हुई है, क्यों कोनी हुई बात है? माँ, थे आता फेर चालू हो गया। इना तो बढ़िया हो तो मैं मेरे पीर उड़ जाती। ए उड़ जा, इब के पछेत होगी, उड़ जा। और मेरी गलती होगी, आज तो इतने बतला ली, इब पाछे बतला ली तो खबरदार है। और छोरे जे उल्टो सीधो कह दियो नी फोन में, तो साली ने धोळा उठा के काढ दूंगी, किसी के लागी तने। बड़ जानी बस छज्जो काढ के बैठ गई सामी। 5-7 दिन ही होया जाने ब्याह ने, बूढ़ी गधी ना होवे तो। हाँ ठीक है माँ, थे ही हो जवान, मेरे लिए पजे तो के ठा कठे ही बाजे, और थारली उरा बाजे नी, ठीक ही है। ए चूही बरगा मुंह आली, मेरी पजे बाजती ना सुहाई, तो तुड़ा दे घुंघरू, बस इतना ही करण आई तू रे। दादी, ए दादी। कुण है? कुण है रे? इन्ना आज्या, किंकर कानी इन्ना हूँ। राम राम दादी। राम राम पोता, तो बहुत दर्शन दिया रे सुना। किन्ने चक्कर लाग्यो आज? चक्कर तो उरे ही लाग्यो दादी अपने। उरे कुकर बैठे हो, कोई डांगरा डूंगरा ही रुखाली करो के? के करे जी, बैठी हूँ बहू बेटा की मारी। ते काको तो घरे है कोनी, और बा बीनणी है भैया, बेन क्या बेरो है कोनी, गेला तू तार कोन जोड़ गयो के? हाँ। बठू ही तार और हट री, आज तू चोखो आयो, और ठीक करके जा तू। चलो, ईब कर दूंगा। अरे मैं तो बैठी हूँ, तू कर दे, ते काकी है आगने। के मैं आ जाओ नी, आपां अंदर ही चालां, उरे बैठे के। अरे एक ही बात है, तो तू के चोर है बावळा, आ न्यू काम करी, तेरा नंबर दे के जाई जानतो। ई फोन हुआ तो बावळा, क्या मैं किंकर तले मांची घालूं और फोन कर दियूं तने। चलो मैं दूं। हाँ, ते काकी याद करा दी नी, भीत भांत पर लिख जी। ठीक है। और ते काको घरे है कोनी। राम राम जी। राम राम जी, राम राम। पलास ल्या द्यो, थारा तार जोड़ के दे द्यूं। म्हारा तार तो म्हारी सासू तोड़ राख्या है। थारा तार कोन कहण लाग री हूँ, बिजली का तार की बात करण लाग री हूँ मैं। आजो। तार। कई बार होगी टिंग नहीं लोई को हमारे नी, इसा के तार हो गया। वो तो एक ही जोड़ टेढ़ो। ले देखूं आज का लाइट लूट को बेरो कोनी। तो देखिए, पर टाबर गोल मार दिया। अपने कितनी देर होगी बावळा, इतने के तार जुड़े ही कोनी। कुंडी घाली, घाल दी आपां तो। ना रे, इतनी देर तो भैंस का बेरा फट जाए, ब्यावेगी कोनी। जा ए बीनणी, पानी प्या छोरे ठंडो। ले आऊं। चलो आजो दादी। सारी तो माई चलांगा। बैठो दादी। दादी तो बैठी है रे अगुआ के। और तेरी माँ तकड़ी के रे? मेरी माँ तो ठीक है दादी। मैं तो दादी अपने हल लेण आयो, बिजाई रो। ल्यो पानी। अरे, बेरो तो कोनी ते दादा किन्ने धरेड़ो है। तार जोड़ दिया, जल ना दियो तो। लियो पानी पी ले, पियो। और ले देंगे माँ। ले आओ। इसो ही जमानो आ रे बेटा, आया गया घणी सेवा होवे, और बूढ़ा ठेरा ही कोनी होवे आजकल। कोई नहीं, आजकल रिवाज ही तैयारी है। ना रे, के रिवाज ही, दो गिलास कोन दिया वार, के वजन लागो, ऑपरेशन थोड़ी कराएड़ो है, हाथ ऊंचा कोन करना है। अक्कल कोन दादी किमी तो। के बेरो भैया, अक्कल कठे गई। पड़ी है दादी के हळ है? बेटा, हळ तो चोखो लेण आयो, तो नटूं कूकर रे। अर तेरे दादा को ही छोड़ेड़ो है, बेरो कोनी खेत में ले गयो, के केंदे राखे, घरां तो कोनी। अरे, माले घरे ही हळ पायो, क्यों हळ कोनी के गाम में? दादी, हळ तो घणे ही पड़े गाम में, जगह जगह पड़े, लेकिन ये थालो हळ है नी, डूंगो चोभ में दाणा घेरे जमा सही। आ तो है ही बेटा, तेरे दादा की ठेठ लेण मिलायड़ी ठीक है, नी अभी इतनी ऊपरी दाणा घेरे सीधा ही, काल घणी बोले ही मेरे सागे, घणी लड़े बेटा, के पूछेगो। माँ, क्यों आया गया सामे बेइज्जती करो? ए डट जा, नी तो तेरी माँ के तेरे इज्जत का झंडा लटके नी, बतला लेण दे दुख सुख की। एंड बोले बेटा, काल घणी लड़ी मेरे सागे, उरे के रे न्यू कह रे, थारे तो छोरो ही घरां कोनी कह, काम करणा ही के रे, क्या खातर रे न्यू, इसी बात करे बेटा। कोई नहीं दादी, जिंदगी काट लियो बढ़िया तरियां। ना रे, के काट लिया, पूछे ही ना। मैं तो तेरे दादा करे, इतन तो बेरो है। आजकल है, औलाद इसी है दादी। भैया, आजकल आली क्या हुआ है तो सीधी 1985-86 की बात करे, झटकाऊं। चलो कोई नहीं। 2001-2 ने भूल गई है। तो हळ कोन मिले फिर दादी? अरे तो है कोनी बेटा, 5-10 रुपया बणे के तेरा दियूं के? ना, ना दादी, इसो काम मुड़ के, आज तो कह दियो, मुड़ के कह ना दिया बात। अरे जावे के है, बैठ एक करे। तेरा नंबर तो दे के जा बेटा, उरे कदी तो मोटर, कदी किमी, और तार हटता ही रहे। ए बीनणी, चिक्को लिया के दे, नंबर लिया छोरा का। सुणे के? आई। छिक्को और कोई कागज तो ले दे, नंबर लिखा दियूं। छिक्को तो कोनी माँ जी, एमे नंबर डाल दे थारा। बेटा के जी फेरा मिला की कोन देगी मन। एम लॉक तो खोलो थे। लॉक और ही होया के बेटा आंगे। ल्यो। ठीक। फोन तो बड़ो ही लिया के दे राख्यो दादी। अरे जे तो रोला ही पड़े। दादी की तो लोहा फिल्म देखेड़ी भैया। दुख की भरेड़ी, ए मन मर्जी की हो रही है। माँ, कदे तो चुप रह ले करो। ए तू रहण दे, मने चुप राखण आली, तने नंबर गया मिल और के चाहिए। मेरो ही राम निखड़ गयो। के हाल है? कुण हो थे? के हाल है पटोला? ओ कुण थे पटोला का बच्चा? मैं को कसर रही नी। आए बीनणी, के हो गए? अरे छोरा, के बात है रे? गलत बोले ताई जी। अरे न्यू कुकर बोले गलत, तेरे बोई मान ले बाणना के, के बात है तेरे? ताई सारे गाम ने तो कह दियो, कोई नाको लगावे ही कोनी, मैं तो तन्ने कह दियो। हाँ। अरे तू तीन टेबल कट्ठा चला राखे, के नाको कोन लगावे, हैं? तेरी हिम्मत कुकर हुई? मान ले बाणना के, तार के मारे दो। करते रहे यो। ताई गलती होगी, मुड़ के कोन छेड़ूं। पक्की बात है के? हाँ। कोन छेड़ो? पूरे देखी मान ले बाणना के कोई जरूरत कोनी है। कई देर होगी मैंने सुणती ने, कदी पटोलो और कदी और घरां पाळेड़ो है धण बापड़ो पटोलो। जाए सीधी जाए करे, और के मेकअप माकअप कम करे करो, ठींगरा ने ओळमो दे दे नीरो ही नीरो। ना, ना, मेकअप तो कोन कर राख्यो ताई जी। पट्टा लपट कोन कर राख्यो, सीधी जाए करे। सीधी जाऊं और के टेढ़ी जाऊं। आए बीनणी, के करे, ए ना आए करे। हाँ माँ, आई। हाँ माँ। के करण आ रही है? बारी काढूं। ए बारी तो चोखो, फोन मिला के देवे छोरा राजू कने। अच्छा। आज तो केड़ो करी, नी तो माँ पड़ी करे। ल्यो। काम करती हूँ तो बोले, ना करूँ तो बोले। हेलो। अरे राजू बोले के? हाँ, कुण बोलो? अरे मैं तेरी दादी बोलूँ। अच्छा, राम राम दादी। हाँ, राम राम बेटा, राम राम। तो चोखो, तू घर कानी आई, काय दाणे बैंक में जाके हणवे रे। आऊँ दादी। और आई, तेरे काको घरे है कोनी, ठीक है? ठीक है दादी। एकलो ना जी, मोटरसाइकिल लेके हणवे। ठीक, ठीक। ठीक है। ले, कर ले कोई काम धंधो। के कहवे? के ना के कहवे, बैंक में जाणो। अरे आज को, तै सुणी कोनी के आवाज, के कानां में की आंगली ले राखी। ठीक है माऊ, सारा दिन कां सी करनी है। माऊ? हसवाड़ा फारूं नी तो एक हसवाऊं नी है। चालां बेटा के? चालो दादी। अरे, पेली तो मोटरसाइकिल तेरे कन लाल लाल हो यो इब रे। वो तो आपां बेच दियो और इब आपणे शनिदेव और मंदिर में नी दाणा उगाया नी। हैं। जब ये बेच के मोटरसाइकिल लिया। इयां के? हाँ। ले बीनणी, जाके आऊं मैं। ल्यो। ठीक है बीनणी, जाइए फिर। चाल बेटा मोड़। लियो। आंधी और चाले रे तीन जण। आंधी कोन चाले, मैं मोटर चाले दादी। ओ, मोटर और है के वहाँ? हाँ, मोटर कनेक्शन है मैं। दाणा उगाड़ डाल तो। किन्ने करेगो? 70 दादी। बैठो। अरे चढ़ाई रे थोड़ा। अरे बेटा, उरे ही कुकर तार दिया, बैंक तो सांग पांग दूर पड़्यो। दादी, बात नी हुआ, बठे भीड़ भड़ाको ज्यादा है। हैं। फिर मैं न्यू सोच्यो अपने सागे मैं समोसा खाई आऊंगा और सागे मोटरसाइकिल पार्क में खड़ो कर दूंगा। चल ले, कोई नी, तो मैं जाइयो फिर उरे ही आजी तू, है। ठीक है। और फोन है अपने थारे कने है के घरे ही पड़ी है? मैं फोन तो घरां ही है बेटा। चलो कोई नी, ठीक है तो। ठीक। बे क्यामी फोन करे है? फोन काटण लाग रही है। कदे रो दादी कने होवे फोन है। दादी तो नी कोई फोन मेरे कने है ही कोनी, घरे पड़े फोन। तो वा ही काटण लाग रही है। फोन क्यामी करियो है? फिर दोबारा कर दियो। मन्ने लगे माँ सागे बैंक में गएड़ा है, कोई ना कोई सामान ना भूल गया होवे। हेलो। हेलो, थे फोन काटे क्यामी हाँ? थे फोन क्यामी करियो? मम्मी ने कोई काम हो के? ना, मैं ही फोन करियो हूँ। तो थे क्यामी फोन करो? थाने बेरो कोनी मम्मी सागे है, काल ने कोई क्लेश हो गयो फिर? तू चिंता ना करे, दादी ने तो लाइन में लगाई हो, अर बैंक में गई, मैं नाका आ रही हूँ, जद फोन करियो मैं तेरे कने। हाँ, मैं फोन काटूं? ना, ना, फोन ना काटती। हाँ, ठीक है, ठीक है, मैं फोन रखूँ, माँ आ जाएगी। हाय, के करे बीनणी? के कोनी माँ। आ गया के? आ गया। ए, बे तो गया घरां, इतो काम आ गया, वो ठीक कोनी के? नहीं, मैं तो इयां कहूं, चा पानी पी जा रे। हाँ, चा पानी मने तो है ही कोनी, बे ने प्या देगी तू। क्यों घर की बेइज्जती करे के नी बुला के? चा पानी प्याण आ री तू। ठीक है माँ। ठीक है माँ। तकड़ो ही काम हो री। माँ के इसी मारे चला गे, जागदी 6 महीने ना उठे। माँ। हाँ? मैं बांगे घरे जाके नी पानी लेके आऊं, और अपना हरा पानी है नी, बे में स्मेल आने लाग रही है। हाँ, एक एक घरे ले पानी, पानी बानी में पी गई है, नी की कोनी हो रे पानी में तो। नहीं बे, आज बेरो कोनी के स्मेल सी ज्यादा आने लाग रही है। हाँ, ए, आ शर्म सी बोले के तू है ने? हाँ। आ तो पानी में आवे, तड़का मेरा में आवेगी, शर्म पूरी आ रही है, फिर घरां के ने रखेगी तू? दो घड़िया पानी पड़े, वही कोन सुहावे तने? तो माँ लियाण दो। लिया जा, जाते ही आवे तो, मागी के चले है। सीधी बग जाई, सीधी आ जाई। ठीक है। हाँ। लिपस्टिक को ना ला ले, नी सवेरे का घणा ही लाल कर रखे। कदे कोई आखड़ के पड़ जा देखे। तू ही आई है बीनणी, ए गाम में और कोई तो आई कोनी। बड़ी चाले ठमक ठमक, क्यों कहेंगे छाती में छेल मारे। भाभी राम राम। राम राम। पानी म्हारले घरे लियो, कुंडो भरियो पड़े। आ पानी उबाला खाण लाग रे, आ थे री तास को। नी, इतो गुड़ गिलो कोनी जो माखी चाट जाए। कहनी के चाहो, सीधी बात पर आओ। भाई साथ हाँ, आ रिश्तो कराणो है। ओ, हो हो हो, रिश्तो कराणो, जणे मैं लाधी थने पूरा गांव में रिश्ता कराणा री। चलो, बोल बाला काम लाग जो। आजा बेला। एक आधा तो करवा दियो। चलो, चलो। भाभी, बिनती करा दियो। रहण दो, रहण दो, थारे कन्ने ही रखो, मन्ने कोई झुमका की जरूरत नहीं। हाँ। सोच लियो। और ओ के चक्कर चालण लाग रहे हैं? थे तो मन्ने कहा मैं तन्ने प्यार करूं, पसंद करूं, हैं, तेरे बिना मर जूंगा, और यो सब के हो? या तो कोई बात कोनी, अपने धर्म की बहन लागे। पर थाने इयां देख्यो नी, जद दिल में आग सी लागी। थाने बेरो ही आगे मैं कितनी दुखी हूँ मेरा बैठा ससुराल में घरां। और सारा दिन सासू मेरे सागे लड़ाई करती रहे, एक पल कोई सुख कोनी बैठा। वो तो मन्ने बेरो, दादी है नी, गुस्सा करी तो है ही है। हाँ, इयां ना होवे कठे थे मन्ने धोखो दे दो बाद में। ना, चिंता ना करे, तू मेरे बारे में के के सोची करती? मैं तो थारे बारे में बहुत ही सोचा करती। मैं इयां सोचती तो संस्कारी आदमी मेरो होतो, कितनी बढ़िया बात ही। और मेरो आदमी तो गाली बिना बात ही कोनी करे। अच्छा। कठे रहे वो? बेरो कोनी किन्ने रहवे, दुनिया जहान को तो नशो करे। जो सासू ने कह दूं तो सासू मेरे ही गला पड़े कि तेरे के है, करे है तो काम करे, जद आपको नशो करे। चल तू चिंता ना करे, ठीक है, मैं तेरा पूरा साथ दूंगा। पक्की बात है नी? पक्का प्रॉमिस। मुकर ना जाइयो बाद में, फिर मैं मर जूंगी। हाँ। ना ना, इसी बात कोनी, चिंता ना करे और उदास ना रहे, ठीक है? पूरी टीम की तरफ हूँ सारा ने राम राम। तो आ वीडियो थाने किसीक लागी, कमेंट करके थे जरूर बताइयो और वीडियो ने लाइक और शेयर जरूर करियो। और सब्सक्राइब भी कर लियो जल्दी में जल्दी हो सके इतनो। हाँ।